जय हो कल्याण हो बोला जाए। कहां घुमई तनी ये हो हमारा दिन रात यही काम में बैठे में तने घुमोइत रहिला। बोला का हाल चाल? बात ओइसन बानू हां कि वो जाइत रही तो ट्रैक्टर पर गाना बजावत रहत सब। का हो? गाना बा कि लहरिया लूटए राजा, लहरिया लूटए राजा, आ मुहावा पर डाली के चदरिया लहरिया लूटए राजा। बबुआ रे हमहू सुनले। तो एकर मतलब तनी बता दी तो का बा? आदमी कहत हो कि गाना बेकार बा, लेखक के बेकार बा लिखई। एकदम ना, देखो एकर हम अर्थ बतावत हई। बताई तो तनी ध्यान से सुनी हो आ दर्शकों के समझाई। हां एक बेरा के बात रहे हां कि जो नैका हाईवे न खई बनल सकड्डी वाला। हां हां हौ वाला पूरा चको चको एकदम। हां वही पे को ट्रक लोड हां भर के रोहरी जात रहे। रहरी के दाल लहरी। हाँ अच्छा लोहरी अगल बगल के सभे के जोन बा कि ना हां भर भर के ले जाए। हाँ। बढ़िया पलट गइल। हां पलट गइल होई जे। हाँ और सब कोई भर के ले जाए, भर के ले जाए। अब का भलो बबुआ कि एगो माने सब है आदमी वो घरे मर्द मेहरारू रहन तो मेहरारूआ कहलस हाँ। कि जाई ना जी रहुओ जाके तनी से लहरिया लूट ले आई। अच्छा जाके ले आई। हाँ तो मरदा कहलक कि ना हो हमरा लाज लगता। हां तो औरतिया कहलस हां कि मुहावा पर डाली के चदरिया अच्छा आ लहरिया लूटिए राजा। बताई ई चीजवा के लेखकवा सुन लेलस। हां एगो मुखड़ा तैयार कइला सा गाना बन गई। ओकरा अर्थ के अनर्थ लगाते रहो। आज दुनिया बाकी अर्थ के अनर्थ ए आदमी कहलन कि भोजपुरी खराब बा। एकदम ना बबुआ। बताई लेखक के कहां सोच बा, तब ए आदमी के कहां सोच बा। अब जेकरा जौन दिमाग में अटला हाँ। उहे नु करी। तो ठीक बा बाबा चलो तनी घरे। संतुष्ट हो गिलो? हां संतुष्ट हो दर्शक गइल। लोग भी संतुष्ट भइल कि नहीं? एकदम हो गइल होई लोग तो। एकदम नु एकदम तो अश्लील ना होखे जैसन सोचे के क्षमता ओसने विचार होई। उहे विचार हुई। ठीक बा बाबा चलो। ए बाबा बोलो। एगो हमरा के अर्थ बताई बे। जहाँ भेटाइल मर्द दर दक्षिणा दस ना खाली अर्थ बताए एगो हई बताए। बोला का पूछेगा बताओ। दर दक्षिणा समय पर मिली, बाकी रही अर्थवा बता दी। पूछ। आजू ना पब ताहार गरमी लगा के थर्मामीटर। एकर तनी और अर्थ बता दी तो। गाना सुने ई गाने हो, बाकी हमरा एकर अर्थ पता नहीं है, बता दी। बबुआ एगो आदमी के लड़का रहे बेचारा। हां वो औरत जाइत रहे रोज डॉक्टर भी ओकर बुखारे ठीक ना हो। हां ठीक बा। ठीक। तो एगो बेचारा लेखक जोन रहे नु ओही चीजवा के रोज देखे कि डॉक्टर हिया जाइता। तो डॉक्टरवा एक दिन कहलक नु कि रोज सुई दवाई तो एकरा देते हैं। हां आज थर्मामीटर से पहले एकर बुखार के चेक कर लेथी। अच्छा ठीक बा। हां उ चेक कइलक हां आ ओने जो लेखकवा रहे ओकर माइंड में सेट हो गइल चीज के आज मुखड़ा बना देलक। वो लिख देला। हां कि आज नापब तहार गरमी लगा के तो थर्मामीटर। माने इहे अर्थ है एकर सही बा। एकर अर्थ इहे होला। हां तब समझ गनी। चल अब एकर सोचबा तू गलती तो सोचत रह। गई रहो बॉडी बनावे, नहीं आई रहे तनी दौगीला कूदीला खेलीला फानीला। उ हाथ में चप्पल काहे के लेल बड़? पर हाथ में हां नहीं खा का जाना ना। बाढ़ बिगले बनू। हां बाढ़ हां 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 दहा के तो पूरा गांव में हाला भइल। कहां बाढ़ तू? पूरा गांव में हाला भइल बा। तू 2 सेकंड खातिर चप्पल खोलला तार चप्पल गायब। बाढ़ में दहा के चप्पल चोरा गेल में सब। हां बात बुरबा कहीं कैसन होइए ना सकला। आ त खोल के देख लो, जब हमार बात पे विश्वास नहीं के तो खोल के देख लो। अच्छा तो ठीक बा हम चप्पल खोल के देखै थे। ठीक नु देख लो। देखै त का होइता। हां ठीक है बा। अरे मत का पार होले। कहां नो चप्पलवा चप्पलवा का हो? पानी तो बात विश्वास ना करले। चप्पल है गायब गायब। ये चप्पलवा दे दब हम हम का दे घर कैसे जाए? लो हम देवे कती तो दे दे, बाकी भैया जैसे अपन खोल रहा वैसे खोलियो मत, बरदे ना तो हम डांट देबो। सुन लियो
अच्छा ठीक बा हम ना खोलब हां तो लो जल्दी जल्दी पहन हम पेन मर दे जल्दी अब देर ना के करो हां के करो मत जान जी हो जा हम हो जाते हैं